सबेरे के राम राम जम्मो संगवारी मन ला। सबेरे सबेरे देख सकथो संगवारी हो, है ना, मैं एकर बनात हूँ चाय। अउ चाय के संगे मा खाना पीना भी, जैसे कि स्कूल हे, ड्यूटी हे, पतिदेव के, लोग लइका के स्कूल हे, त ए सब काम बुता ला मैं बढ़िया से निपटा लेथौं अउ फुर्सत मा आप मन से गोठियाथौं, ठीक हे ना? त एकरा देख सकथो संगवारी हो, थोड़ा बहुत जो बरी वरी रहिस हे, ओला भी मैं घाम मा निकाल दे हूँ। अब मैं जात हूँ नहाए बर, अउ आप मन से नहाए खोरे के बाद मिलहूँ सीधा। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। अभी दोपहर के समय संगवारी हो, देख सकथो आप मन ह, अउ बस लइका मन ह आधा घंटा के बाद आने वाला है, त मैं ह बस ओकर इंतजार करत हूँ। संगे म मोला लगत हे थोड़ा थोड़ा से भूख, काबर कि आज मैं ह सुबह से नाश्ता बस करे हूँ, आज दोपहर में खाना नहीं खाऊँ, तेकर सेती वीडियो डालत डालत जो है अतका समय हो गे। त एकरा बैठे बैठे ना बस तरिया के पार ल मैं ह देखत रहूँ कि एकरा चलत ना खंती वंती चलत हे, त बहुत ज़्यादा भीड़ रहिथे। अच्छा गोठ बात सबके चलत रहिथे, त बैठ के एडिट भी करत रहूँ, सुनत भी रहूँ, संगे म अच्छा लगथे, एकदम चहल पहल रहिथे। त तभी सब कोई ह जावत हवे हाजिरी वाजिरी दे के अपन अपन घर। अउ चलो महूँ जात हूँ किचन में, काबर के लइका मन के आए से पहले कुछ कुछ बना लेत हूँ, है ना। त चलो फिर ये देखो आप मन ह मोर सेटअप ला, मतलब मोर ट्राइपॉड ला। त चलो आप मन ह बने रहो ब्लॉग में। सबेरे तो सबेरे ही हो जथे, पर का करबे, मोर जो हे सबेरे से बिस्तर विस्तर जो हे तो मोड़ दे रहिथों संगवारी हो। फिर जो लोग लइका मन फेंक फुका के जाए रहिथे ना, वो सब चीज़ ला मैं ह पूरा वीडियो एडिट करे के बाद मोड़थों, मतलब दोपहर के समय मा। त एकरा बहुत सारा चीज़ ला मैं ह मोड़ डरे हूँ, ओकर बाद मैं कहूँ कि चलो वीडियो भी शूट कर लेथन, जो कि मोर रूटीन मा शामिल हे। ओ चीज़ ला भी आप मन ला दिखा देथौं, क्योंकि वैसे मोर व्लॉग ज़्यादा खास तो नहीं है, बस डेली रूटीन की ही बात है संगवारी हो, यानी कि डेली रूटीन ही आप मन ला दिखात हूँ। एकरा जो मीशो से मैं सूट मंगाए रहे हूँ, ओला मैं ह रखे हुए हूँ, जेला काटहूँ कहिके निकाले रहे हूँ, पर का करबे, मन बिल्कुल भी नहीं करत आजकल सिलाई में मोर। मतलब सिलाई बर पूरा पूरा ध्यान दे लगथे संगवारी हो, अउ अच्छा समय दे लगथे, तब जा कोई भी सिलाई होथे, अउ एकदम सही से होथे। अगर आधा मन से बैठबे ना, त बिल्कुल नहीं होय, काबर कि मोर वीडियो जो बनई में, अपलोड करे में पूरा दिन पहा जात हे, अउ एको कनक बिल्कुल समय मोर कर नहीं बाचत हे। तेकर वजह से मोर सिलाई के काम जो है ना, वो पूरा पेंडिंग पड़े हे। मतलब मोर कर अभी बहुत सारा ब्लाउज, बहुत सारा साड़ी, बहुत सारा सूट हो गए हे, जेला मोला अभी सिलना है। देखथौं, कई बार तो मन करथे कि बाहर म सिलवाए बर भेज दौं, फेर बारी आथे, फिर पैसा दे ल लगही। मतलब एक सिलाई के 150 रुपया, 200 रुपया एक सूट के सिलाई, है ना। त भाई, जब मैं आधा घंटा म सिल सकथौं, त मैं काबर 200 रुपया दूहूँ? मोर दिमाग ये कहिथे। यही सब कारण के वजह से अतका दिन तक के ब्लाउज सूट मन सब माड़े माड़े, है ना। चलो छोड़े ये बात ला, है ना। जेमन ला नहीं आए तेमन तो भाई वतना पैसा देथे, बाहर म सिलवाथे, पर मोला बहुत अखरथे। आप मन से सही बताओ त, जो सिलाई के पैसा है ना, मैं बिल्कुल नहीं देना चाहूँ बाहर म, मोला बहुत अखरथे। अउ भाई जरूरी है टेलर से भी सिलवाबो तब ओकर घर चलही, ऐसे करके, है ना। ते मोर रहिस बात। चलो मैं बेड ला थोड़ा सा झड़ा देता हूँ, फिर आप मन से मैं गोठियात हूँ। अउ अभी इही बेडशीट ह जो है चलत हे, फिर से बेडशीट ला जो है धो दे रहे हूँ, तकिया कवर ठीक रहिस हे, फिर से हिल बिछा दूँ, ऐसे चला संगवारी हो। देखता हूँ कल परसों मैं चेंज भी कर दूँ। त देखो थोड़ा सा झड़ा लेता हूँ, मतलब ठीक ठाक बैठबे त साफ सुथरा अच्छा लगथे ना। अउ रात में फिर एकर ऊपर अलग से डाल देता हूँ, दिन भर लइका मन धूल मिट्टी से खेले रहिथे ना, तेकर वजह से। त संगवारी हो, मैं आ गे हूँ किचन में। अब मैं बनाने वाला हूँ, देख सकते हो आप मन ह, चाउर पिसान के चीला, जो कि हमारे छत्तीसगढ़ के प्रसिद्ध हरे, है ना। झटपट बन जाथे अउ भूख भी जल्दी से मिट जाथे अउ खाए में भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। टमाटर चटनी सन होय या फिर सब्जी सन, जेकर सन भी खाना है खा लो। मैं एला खाऊँ, अभी सब्जी भी बचे है, पर मैं सोचत हूँ एला चाय के सन खाऊँ बहुत दिन बाद। एकदम मन करथे ना कभी कभी कुछ अलग से खाए के, बिल्कुल वैसे ही आज मोला मन करत हे चीला ला चाय के संग खाए के। त चलो, मैं बनात हूँ चीला, अउ लइका मन भी आ जाथे जब तक, फिर मिल बांट के बढ़िया से खाबो, है ना। आखिरी तक के जरूर से आप मन ब्लॉग ला देखे करे करो, काबर कि ब्लॉग बनाए में बहुत ज़्यादा मेहनत लगथे, दिन भर के पूरा मेहनत लगथे संगवारी हो। त चलो, आप मन बने रहो ब्लॉग में आखिरी तक के। पहली देखो मैं चीला बनात हूँ, ओकर बाद फिर आज के ब्लॉग में। त आज नहीं, मतलब एक दो दिन हो गए, मोला एक ठन गाना यूट्यूब मा जो है सुने ल मिलिस। बहुत दिन से मैं गाना ला सुनथौं संगवारी हो, मतलब मोला बहुत ज़्यादा खुशी देथे, बहुत अच्छा लगथे। जो गाना है हमर छत्तीसगढ़ के नंदा जही का रे वाले, है ना, ये चन्नी कस चीला वाले, कौन कौन सुने हो बताओ जरूर। जो कि मोर मन में एकदम घूमत रहिस हे, जब मैं चीला रोटी ला बनाए बर सानत रहूँ ना, ये गाना ही आत रहिस हे। त मेला मतलब एकदम अंदर से जो फीलिंग आत रहिस ना, एकदम छत्तीसगढ़िया, भाई एकदम हमन छत्तीसगढ़िया हन। अउ सही म चीला रोटी, अंगाकर रोटी, ये सब चीज़ विलुप्त नहीं होना चाहिए, है ना। अउ मोर पूरा पूरा जो है प्रयास है संगवारी हो कि ये सब चीज़ ला मैं हा विलुप्त नहीं होन देंव। मोर चैनल के द्वारा जिंदगी भर जब तक मैं रहूँ या जब तक मोर चैनल रही, आप मन ला देखे बर मिलही जरूर से, है ना, ताकि बीच बीच में मैं आप मन ला याद दिला सकूँ कि भाई छत्तीसगढ़ के स्वाद के बाते अलग हे अउ ये नंदाए नहीं, है ना। नंदा जही का रे, इसे कहिके हे ना, तो ये नहीं नंदाए, बिल्कुल रही, हमेशा रही। काबर कि भाई हमर छत्तीसगढ़ के स्वाद एला कइसे नंदान देबो, है ना। अउ एला प्रयास पूरा मिल के जम्मो संगवारी मन, जम्मो भाई बहिनी मन कर सकथन। त ए करा बस मैं चीला बनात हूँ, केहे के मतलब या सार यही है कि ए करा बस मैं ह चीला रोटी बनाने वाला हूँ। त ए करा आटा सानत हूँ संगवारी हो, देख सकथो। चीला रोटी जो एकदम पारंपरिक तरीका से बनथे, ओमे कुछ नहीं डलाए, सिर्फ नून डलाथे। नून यानी कि नमक। आज मैं कहूँ ना एकदम शुद्ध छत्तीसगढ़ी नून। हमर छत्तीसगढ़ में नमक ला नून ही कहे जाथे। त नमक डाल के अउ चावल आटा अउ पानी तीनों के घोल बढ़िया से तैयार कर दे हूँ। फिर एकर बनाबो एकदम परफेक्ट चीला। परफेक्ट चीला, बहुत झन मन कथे कि दीदी हमर मन से चीला बने नहीं, एक तो डालथन त चिपकी जाथे, एक तो टूट टूट के बनथे, बहुत सारा ऐसे दिक्कत आथे। एकर रेसिपी है सीजी ब्लॉगर ममता में, लोहा के तवा में कैसे आप मन परफेक्ट चीला बना सकथो, जाके जल्दी चेक करो अगर नहीं बने आप मन से ते। मेन एला सनई है संगवारी हो, एला सानना बहुत अच्छा से है, मतलब अच्छा दबा दबा के हाथ में पहली सानना है, ओकर बाद फिर एला घोलना है। त ये बात के ध्यान रखो आप मन ह चीला जो है आटा साने से पहली। त बस संगवारी हो, एकर हमर घोल तैयार हो गए हे। थोड़ा सा साफ सफाई कर देथन, फिर बनाबो चीला। मोर जो है कम समय में बहुत सारा काम करे के ही राज है कि मैं ना साथे साथ में निपटाना जानत हूँ। मतलब साथ साथ में ना संगवारी हो, जैसे एक ठो काम ही खत्म होइस, एला फिर छोड़ दूँ, बाद में साफ करूँ करके वो माड़े रही जी। तेकर ला तुरंत तुरंत कर दो ना, सही है। दू ठन चार ठन बर्तन सकलात ना, एक साथ धो देता हूँ मैं ह, हो जाथे वो काम। मतलब ऐसे ही करके जो है मैं ह अपन काम ला निपटात हूँ। ए करा चीला बनाए बर मैं ह तावा चढ़ा दे हूँ, तावा म तेल डाले हूँ, तेल ला फैला दे हूँ अच्छा से। अब ए करा डालबो घोल। बहुत झन मन का करथे, चीला के घोल ला बीच म डाल के फैलाथे। मैं वैसन नहीं डालूँ, मोर तरीका है संगवारी हो, अउ मोला यही तरीका ठीक लगथे। मतलब फैलाबे ना त कई बार का होथे, कलछुल के पीछू कोती चिपक के ना कलछुल में उखड़ जाथे, तो मोला बिल्कुल नहीं पोसाए भाई। त ए करा देखो आप मन ह, मैं ह थोड़ा से हिला देथव, काबर कि चाउर के जेन पिसान है ना, वो नीचे में बैठ जाथे। थोड़ा से एक बूंद डाल के टेस्ट करत हूँ, यानी कि चेक करत हूँ कि तावा गरम होए कि नहीं। किनारे में डालना है, काबर कि किनारे से ही गरम होइस, मतलब बीच तो गरम हो ही जाथे, है ना। त ए करा मैं बस डाल देहूँ घोल ला, ढक्कन से ढाक दूँ और बढ़िया चीला बना के तैयार करूँ। ये तवा ना बहुत बढ़िया है संगवारी हो, और एकदम मोटा है, देख सकत हो आप मन ह। त एमे चीला बहुत अच्छा बनथे, डोसा, चीला, ये सब चीज़ बर अच्छा है। अब ये मोर फेवरेट जगह, मतलब एकर खाना बनात बनात झांकना खिड़की से एकदम अच्छा लगथे मोला। लइका मन आगे, आवाज़ आथे, बस ओकर सेती मैं ज़्यादा झांक के देखत रहूँ। त चलो मैं फटाफट चीला बनात हूँ, फिर लइका मन ला देत हूँ। अउ जैसे कि कहे रहूँ ना कि एला चाय के संग खाहूँ कहिके, चाय के संग तो नहीं खान संगवारी हो, टमाटर चटनी के संग, काबर कि बाबू आगे अउ बाबू ला टमाटर चटनी, चीला, मुठिया, टमाटर चटनी, ये सब चीज़ बहुत पसंद है। आजकल के लइका मन ह पास्ता, पिज्ज़ा, मैगी, ये सब चीज़ खाना ज़्यादा पसंद करथे ना। पर आप मन ला मैं सही बतात हूँ, कोई फेंकत नहीं हूँ या फिर ये नहीं कि मैं शो ऑफ करत हूँ। मोर लइका मन ला सही में मुठिया, चीला, फर, ये सब चीज़ बहुत पसंद है। अउ अधिकतर ओमन का कही, "मम्मी मुठिया बना दे, मम्मी चीला बना दे, मम्मी फरा बना दे", ये ओकर मन के डिमांड रहिथे। त एकदम छत्तीसगढ़िया खाना मैं बचपन से ओमन ला खिलात हूँ संगवारी हो, अउ छत्तीसगढ़िया खाना मोर लइका मन ला, मोर घर में सबला बहुत पसंद है। त एकरा देख सकथव आप मन ह, बहुत अच्छा से मैं ह एला पलट देथव। ये देखो, बढ़िया पतला पतला बनत हे ना चीला। त चलो फिर सबो चीला ला मैं बना के तैयार कर लेथव अउ लोग लइका ला दे देथव, फिर आप मन से मैं मिलथव, है ना। त देख सकथव संगवारी हो, संझा कन के बेरा में हो, अभी छत म कपड़ा उपड़ा निकाले बर आ हो, अउ बस लइका मन एकरा क्रिकेट विकेट खेलत ना, वही ला देखे बर लग गे रहे हो। देख सकथव आप मन ह, शायद आप मन ला दिखत होही। त ये बढ़िया से साफ हो गई ना खंती म, त बस लइका मन क्रिकेट विकेट खेलत हे। संझा कन छत पे आबे ना, एकदम जो है मन अच्छा लग जाथे, है ना। त बस कपड़ा उपड़ा निकालहूँ, देखव आप मन ह, ज़्यादा कन तो नहीं धो हूँ, अउ अभी लइका मन स्कूल से आए तो ओकर मन के कपड़ा ला भी मोला धोना हे। त चलो फिर नल भी चालू हो गए हे, कपड़ा लत्ता ला मैं ओकर धो देथव। मैं कहूँ कि चलो थोड़ा बहुत आप मन से छत में जाके जो है गोठिया लेथव, क्योंकि अब शाम को ऐसे कुछ नज़ारा दिख जाथे ना, जैसे चिड़िया उड़त हे। देखो आप मन ला शायद दिखत कि नहीं, बैक कैमरा से दिखी, है ना, मैं बैक कैमरा से दिखाए के कोशिश करहूँ अभी, बहुत अच्छा लगथे। त चलो संगवारी हो, बैक कैमरा से मैं आप मन ला दिखा। ए करा देख सकथो संगवारी हो, हमर पपीता ला कइसे बढ़िया फरे हे, बहुत सारा फल टूट भी गे हे, फिर भी इसे देख सकथो आप मन कतना बढ़िया फल जो हे लगे हवे। कइसे हे संझा के बेरा बहुत खुशी देथे मोला। अउ एकर बाद फिर मैं ह कपड़ा लत्ता उतारे के बाद खाना पीना के तैयारी करूँ संगवारी हो रात के। त खाना पीना में का बनाहूँ का, ये सब चीज़ अभी तो कोई डिसाइड नहीं, काबर कि तुरंत तुरंत होथे है ना, कभी कभी मन करथे एला बना लो, फिर सोचहूँ कि नहीं दूसरा बना लेना है, ओकर सेती अभी नहीं बता सकूँ आप मन ला, जब मैं बनाहूँ त आप मन ला दिखाहूँ। ए करा शाम के कुछ मैं बढ़िया से क्लिप जो है कैप्चर करे हूँ, मोर वीडियो में देख सकथव आप मन ह। सब अपन घर लौटत रहिथे, पक्षी प्राणी मन ह, बहुत अच्छा लगथे, बहुत खुशी देथे संगवारी हो। अउ वैसे तो हमन पढ़े हन ना, देख लिया हमने जग सारा, अपना घर है सबसे प्यारा वाले, चिड़िया वाले, कौन कौन पढ़े हो बताहू जरूर। ए करा मैं कपड़ा निकाल लेथव संगवारी हो, अउ चलथव मैं ह नीचे चाय पानी खाना पीना के तैयारी करे बर, है ना। आपो मन चलो फिर मोर संग नीचे। त जैसे कि आप मन देखे हो, भात बरी सुखाए सुबह कन, है ना, त भात बरी ला बाबू कथे कि मम्मी एला तल दे कहिके, त मैं ओकर मन बर भात बरी भी तल दे रहे हूँ। बहुत अच्छा लगथे संगवारी हो भात बरी खाए मा, है ना। त ए करा देख सकथव, लइका मन बढ़िया मजा से खात हे, एकदम एंजॉय करत हे। अउ ये सब चीज़ हमर छत्तीसगढ़िया खान पान संगवारी हो, जरूर से आप मन भी बनाओ, खवाओ अपन लोग लइका ला, अउ नंदान झन देव, है ना, जैसे कि मोर टाइटल भी रहिस आज के। त ए करा संगवारी हो, ये सब चीज़ ला लइका मन ला देवे के बाद मैं आज का का बनाहूँ रात कन के खाना मा। त दाल भात साग ये सब चीज़ तो बनना ही है, संगे मा ये देखो मैं ह टमाटर के जो चटनी बनाए रहूँ मटर वाले, एला भी मैं कहूँ कि आप मन ला जो है दिखा देता हूँ। एकदम सूखा बने रहिस संगवारी हो, है ना। त ये बने रहिस हे, संगे मा लइका मन बर मैं बनाए रहूँ भुर्जी, वो भी अंडा के। त बहुत दिन से ही कहात रहिस काव्या कि मम्मी ये वाले नहीं बनास कहिके, त ओकर मन बर एला बना दे रहूँ। त बस यही रहिस आज के खाना पीना। आज के व्लॉग ला बस यही करा देता हूँ विराम संगवारी हो, काबर कि बहुत थोड़ा थोड़ा करके बहुत लंबा हो जाथे। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार।